नमस्कार, राम राम। हरियाणा तक देखना शुरू कर चुके हैं आप। मेरा नाम सोनिया सत्यानीता है। हम आपको मुखातिब करा रहे हैं हरियाणा के जवान, हरियाणा के पहलवान और हरियाणा पुलिस के इंस्पेक्टर मौसम खत्री से। मौसम भाई, बहुत वेलकम आपका हरियाणा तक पे। बहुत बहुत धन्यवाद जी। मौसम भाई, जरा अपनी इब किमे पहलवानी की जर्नी बताओ। हमने आपका नाम सुना, जो भारत केसरी दंगल था, वो भी जो पहला हरियाणा सरकार ने करा था, आपने ही जीत्या था। हाँ, वो भारत केसरी का दंगल था, हरियाणा सरकार ने करवाया था भगत सिंह की उस पे। हाँ। तो पहला दंगल 1 करोड़ का था, वो मैंने जीत्या था, मैं आप थे वो विनर। हाँ। अच्छा, वो पहला दंगल और आप पहले विनर थे उसके। हाँ। इके पाछे के चेंज आया आपके जीवन में? बस कुछ नहीं, बस फिर करते रहे पहलवानी करते। फिर अगला दंगल हुआ 2017 में हुआ अम्बाला, उसका वो भी मैंने जीत्या था। हाँ, दो बार जीत्या मैं। जैसे आप कॉमनवेल्थ में मेडल आपका, एशियन दो मेडल आपका। हाँ, 2010 में एशियन गेम्स में मेडल था और 2018 में फिर कॉमनवेल्थ में सेकंड मेडल था। तो फिर आगे जुकर आपकी फिर मेडल वाली जर्नी या शुरू क्यों ना रही, मतलब या जारी क्यों ना रही, कहने का मतलब? जारी तो रही ना, फिर जो कॉमनवेल्थ चैंपियनशिप थी, साउथ एशियन गेम्स थे, हाँ। और जो कंपटीशन होते उन खेलते रहे, दंगलां में खेलते रहे, पंजाब में, महाराष्ट्र में, हरियाणा में, हाँ। जो जो कंपटीशन आते इस तरीके के खेलते रहा करते। हाँ, तो ये माटी के दंगलां में आप एक्टिव हो? ना, इब तो मैं छोड़ दी कुश्ती, संन्यास लिया, मतलब पुलिस गेम खेल लिया बस। हाँ। इस महकमे में खेल लूँ बस। तो आपने नू नहीं लगता कि आपने कम समय दिया कुश्ती ताईं, और देना चाहिए था? ना, कम के, 20 साल दे दिए, 20-25 साल कुश्ती में रहे हैं। हाँ। 2008 में नेशनल में फर्स्ट आ गया था मैं सीनियर में। उससे पहले 2006 में कैडेट में, स्कूलां में मेडल आ गए थे मेरे सारे के। और जब आप कॉमनवेल्थ जीते, जब आप भारत केसरी भी जीते, तो कोई लाइफ में कुछ नू घणा बड़ा सा नू तब्दीली कोनी आंदी? तो यो तो होए है, जो कॉमनवेल्थ मेडल, जो बड़ी जगह मेडल आ जाए, जो 1 करोड़ दंगल था, उसमें जीता, फर्स्ट आया, तो खुशी तो होए है। पहले ही भारत केसरी था मैं, 40-50 हरियाणा केसरी भी था। तो कंटिन्यू 15-20 साल नेशनल में, 10 साल नेशनल का एक नंबर रहा जो इंडिया में। और साउथ एशियन गेम में कई जगह कॉमनवेल्थ चैंपियनशिप में तकरीबन मेडल, ओलंपिक तक नहीं खेलने पाए। और वर्ल्ड पुलिस गेम है, ऑल इंडिया पुलिस गेम, ये सारे खेल रखे हैं। और पहलवान का तो न्यू टेम्परामेंट होए है कि जुकर वो जॉब नहीं कर सकते, मतलब किसी के अंडर काम कोना कर सकते। नहीं, नौकरी लाग के तो करना तो पड़ेगा जी। देखो जी, वो तो है, सर्विस है, किसी को रेलवे में काम करे है, कोई फौज में करे है, कोई पुलिस में करे है। गेम छोड़ने के बाद नौकरी तो करनी पड़ेगी। तो आप इब उसने याद करो हो उस समय ने या उन दंगलां ने, जब कित्ते भी होए कि यहाँ कदे मैं होया करूँ था? हाँ, याद तो आवे पाछली चीज जो हम करया करते भाई, जो नए बालक, हम भी पहले इसे फिट थे, एक नंबर के थे, पहलवान रहे हैं। तो चीज देखण में आवे, जो लीक ल्या खेल्या करते जो सारे के। तो यो संन्यास लेना या आपकी चॉइस थी? बस संन्यास की उम्र भी हो ली थी, एज भी हो ली, 37-38 साल की हो ली है। तो भारत में जुकर औसतन कितनी उम्र है किसी भी पहलवान की उम्र की? वो तो उसके ऊपर डिपेंड करे है, वो तो आदमी 40 साल तक खेल जाए, 45 तक भी खेल जाए, जो पहले भी छोड़ दे हैं, सब की अलग अलग वो है। पहलवान के ऊपर बात हो, कितनी लंबी करना चाहो है भाई, छोड़ना चाहो जल्दी। जुकर कॉमनवेल्थ में मेडल जीत्या और जब आप उस पोडियम पे खड़े हो, देश पूरा टेलीविजन में भी आपने देख रहा हुआ है। हाँ। वो टाइम ते नेट भी तो कम था ना इतना, टेलीविजन में लोग देखे थे। हाँ। आपका तो फोन सब तै पहला किनका आया था? भाई, भाइयां का था, घर क्यां का था, यार दोस्तां का था भाई। हाँ। बहुत बढ़िया मेडल जीत्या है। और खाड़े आले भी खुश होए जमा? हाँ, सारे जो कुश्ती वाले चाहने वाले भाई, मेडल आया, एशियन गेम्स में मेडल आया। हाँ। मेरा अकेले का ही मेडल आया था रेसलिंग में, जो फ्री स्टाइल में। हाँ। तो चाइना हुए थे, बस खुशी तो थी है भाई। और जुकर किसी भी पहलवान का हरियाणा में आवे तो कितना अच्छा भव्य स्वागत करे हैं। बहुत तगड़ा स्वागत हुआ था मेरा, जब 1 करोड़ दंगल जीत्या मैं, बहुत पूरे हरियाणा में तो आदमियां ने बहुत मान सम्मान दिया था, मतलब हौसला बढ़्या था पूरा भाई, आगे भी और कुछ मेहनत करके और आगे बढ़ना है। अच्छा, आपकी उम्र के बहुत सारे पहलवान हैं जो इब उसमें कुश्ती में एक्टिव भी हैं और कई सारे हैं कि जो नहीं हैं। हाँ। हैं, तो कोई भी पहलवान जब कुश्ती छोड़ दे है तो उसका के चाले है भीतरे भीतर? वा कुलबुलाहट, वा जो कुश्ती करण की, वा के शांत हो जाए कदे? ना, शांत ना होती, उसका तो रह रह भाई, और कर लूँ, और कर लूँ। तो यह चले जा भाई, और कर ले, और कर ले, फिर एज भी हो जाए है। हाँ। फिर शादी वादी और घर के काम भी हो जाए हैं। फिर आदमी धीरे धीरे छोड़े दे सहज सहज। गृहस्थी में एकदम किसे पहलवान ताईं आणा यो मुश्किल नहीं होंदा? हाँ, वो तो होए है, जो एकदम तो भाई पहले पहलवानी पहलवानी करे, फिर शादी हुई, गृहस्थी में बड़ के अजीब हाल लग गया है के चाल रहा। पहले तो सब तै दूर थे, घरक्यां तै, रिश्तेदारां तै, सब तै भाई पहलवानी पहलवानी करया करते। एक काम था। इब निरे काम हो जा, नौकरी करनी पड़े है, घरक्यां रिश्तेदारियां में जाणा पड़े सारे के, जो मेंटेन करण में थोड़ी दिक्कत ही तो आवे है खिलाड़ी। अच्छा, नू माने के पहलवान थोड़ा गुस्सैल से सुभाव का हुआ है? ना, गुस्सैल ऐसी तो कोई बात ना होती कि वो सबका थोड़ा मारता थोड़ा ना हांडा है, बस वो पहलवानी में थोड़ी कट्टरपणा तो रखणा पड़े है, हर एक गेम में रखणा पड़े होता है। न्यू कहूं नू एक जो आपसी व्यवहार होवे ना, जो नॉर्मल व्यवहार होवे, मतलब उसमें गुस्सैल नहीं होंदे? ना, पहलवान तो बड़े शांत हो हैं जी। नॉर्मल रहें, कुछ रिलैक्स रहें, आराम से। और कुश्ती भी जैसे हांगे की नहीं होंदी, टेक्निक की होवे है। हाँ, कुश्ती में सारी चीज चल रहा है, दिमाग भी चल रहा है, जीदारी भी चल रहा है, मतलब सारे काम चल रहे हैं, दिमाग भी चल रहा है। पहलवान का दिमाग 10-10, 5-5 सेकंड में काम करना पड़े, कुश्ती में दाव मारने पड़े हैं। पहलवान का दिमाग तो वही है। ते जुकर कोई इसा दाव पेच जो बाहर के पहलवान अपने हरियाणा वाले पहलवान के दाव पेच पे मतलब हमेशा कमजोर पड़ते हों, मतलब कोई हरियाणा का सबसे तगड़ा दाव पेच है? दाव तो सबके अलग अलग हो, को कलाजंग मारे, को धोबी मारे है, को टांग काटे है, सबके अलग अलग हो जाए हैं। सबके अलग अलग टेक्निक हो जाए हैं पहलवाना की। और आपकी कौन सी रही? मेरी तो टांग काटण की थी जी। इसमें क्यूकर होया करे? लेग ते पां ते पां काट के तो चार पॉइंट मिल जाए, चित भी हो जाए है। हाँ। तो मेरी यही थी टेक्निक खास ते। और कदे मतलब ऐसा होया कि किसे भी दंगल के बीच में कदे कोई आपने दूसरा पहलवान इसा नू तगड़ा सा टकराया और वो कदे हारा ना हो आप तै, आपके भीतर भीतर नू हो रहा, फ्रस्ट्रेशन हो रही होगी, मैं क्या करूं मैं ये? ना, वो तो जी सब ने वो है, मतलब भाई हराण ती अगला हराणा है। हाँ। सब खाड़े में दंगल में जा है, जीतण ती जावे है। ये बराबर का पहलवान होता, बराबर भी रह जा है। नहीं, ऐसे फ्रस्ट्रेशन में जुकर एक दूसरे के मतलब थप्पड़ वगैरह मुक्के भी तो मार दे हैं ना, जुकर हम कई बार देखा करा। हाँ, दंगला में चाल जाए जी, खुले हाथ चाल जाए, रोला भी हो जाए आपस में। दंगला में खुली कुश्ती हो, मैट मूट पे इतना फाउल वो नंबर दूसरे उसमें दे दे हैं। दंगला में खुले चाल जाए हैं, रोले भी बड़े हो हैं, अच्छे बड़े बड़े रोले हो जाए हैं। और जुकर पहलवाना का जो सर्कल है एक तरीके ते, वो न्यू मान्या करे कि एक पहलवान एक पहलवान के साथ ही बातचीत करने में सहज होता है। हाँ, ये तो सही, जो कोई पहलवान हो उसके लिए थोड़ा बढ़िया फील हो, मतलब भाई बात करते हाण समझ जा, वो भी समझ जा, अगला भी समझ जा। तो आपके सर्कल में सारे पहलवान हो हैं जुकर? हाँ, तकरीबन 20 साल, 25 साल आदमी जो एक चीज में देवे, वो पहलवान ने यार दोस्त बन जाए आपस में। अच्छा, कदे बाहर की दुनिया ने देखो या बाहर की दुनिया में कदे जब व्यवहार करना पड़ जावे, तो थोड़ा सा अनकंफर्टेबल फील करो आप न्यू? हाँ, दिक्कत तो आवे जी, जुकर उसे आदमी तो बतलावा जुकर, जो गेम ते ना टच होते, किसा किसा है भाई, इसका दिमाग किसा है, के सोचा हमारे बारे में यू। ये चीज तो फर्क तो पड़ा है थोड़ा मोटा। और जब आप कोई मेडल जीते और मीडिया वाले आए, आप तै बातचीत करें, तो थोड़ा थोड़ा न्यू लागे, हिचक सी होवे? हाँ, हिचक तो होवे, एक आधे खिलाड़ी ना होती जो। हाँ। हमने तो, मन्ने तो हुआ थोड़ी थोड़ी दिक्कत ही आवे भाई, कैमरा ते आगे क्यूकर की होगा। हम पहले घणी डर यार, थोड़ा मोटा बोलते ले हैं, पहले लग जाए यार, और को बोल लेगा। आपका पहला इंटरव्यू आपको याद है वो किस तरीके तै होया था? पहला जी कैडेट में होया था मेरा, स्टार्टिंग जूनियर में गया ना जब होया था। हाँ। कम में बोल्या था, टलने की सोचा करते, पर टल गया फिर। और कॉमनवेल्थ के पीछे? भाई, घणे मन्ने इंटरव्यू तो थोड़ा टलाया ही करते, मतलब भाई, हाँ, कि मेहनत करनी है, काम करना, बोलना कम है, मेहनत फालतू करनी। ये सिखाया करते भाई, अच्छी मेहनत करो, बोले तो के हुआ, काम करो, पहले मेहनत करो। और कदे इसे प्लेयर ते टकराए जो अंग्रेजी बोलता हो और आपने कदे मशक्कत करनी पड़ी हो न्यू? हाँ, चला लिया करते काम, समझ जाया करते बात के कहना चाहवे है यू। बाहर बूर जाते जी किते, थोड़ी मोटी का वर्ड तो पकड़े लिया करते। और ना तो गेल्या जो आप इंडिया टीम के पहलवान ते का पढ़ा लिखा हो, वो समझा दिया करता नू कह है। आपकी सबसे यादगार कोई मैच रहा हो, कोई फाइट रही हो ढाल ते? बस मेरी एशियन गेम की थी जो थर्ड मेडल की, वो आई थी, मखा भाई मेडल आ जा। कुश्ती में एक मेडल फ्री स्टाइल में गया था, एक ग्रीको गया था मेरे ख्याल से। इसके अलावा कोई पहलवानी की कोई और याद हो आपके कि जो भीतर भीतर शायद आपने कदे तोड़ती हो या आपने उस समय कोई बुरा अनुभव होया हो आपके? ना जी, इतनी निरी कुश्ती है, कुश्ती डेली कुश्ती होया करती। इतनी फील ना, एक दो दिन याद रहा, फिर अगली कुश्ती। हाँ। अच्छा, पहलवाना में रंजिश या विरोध ऐसा नहीं होता? ना, ऐसा कुछ ना होता, तो मैट पे घलना पड़ा है, विरोध तो उड़े दिखाना पड़ा है। जोश जाश दिखाना, जो भी दिखाना है, पाछे के रोला होता जी। मतलब ऐसा कभी विरोध के इस मैच में इस व्यक्ति ने मुझे यहाँ हराया था, मतलब भविष्य खातर वो रंजिश, वो विरोध नहीं रहंदा? ना, ना, खिलाड़ी हम के विरोध रहता, सब भाई हैं आपस में, को जीत रहा, को हारे, हम भी जीते भी हैं, हारे भी हैं, विरोध के, दुश्मनाई थोड़ा ना है। और इसके अलावा एक जो पहलवान हुआ, हालांकि सबका अपना अपना इंटरेस्ट होवे है, ते जुकर आप उस टाइम जुकर खाड़े में रहा करो थे, ते के नू बातचीत होया करे थी देश, दुनिया, राजनीति, के चाल रहा है भारत में, ई बारे में? हाँ, वो चल लिया करती, जो 50 बालक कैंप में भी वो बैठ जाया करते, प्रैक्टिस करे पाछे, बतला तो लिया करते, सारी बतलाया करते, उठ के 24 घंटे मेहनत थोड़ा ना कर, बातचीत भी करया करते। और दूसरी कंट्री के जो पहलवान हैं, हम देखें कि वे टेक्निक में अपने तो थोड़े से फालतू पावे हैं। और टेक्निकल तो जी बाहर के भी, अपने भी आड़े भी हैं, टेक्निकल तो सब अलग अलग वो हैं। को कम टेक्निक मार, को फालतू मार, को पावर ते खेल है, को दम ते खेल है, सबका अलग अलग वो है। अच्छा, भारत का कोई भी पहलवान हो, उसका मैच हो जाए ना किसी पाकिस्तानी उसकी गेल्यां, तो एक अलग सा हुजूम होया करे। और जब मान लो कि आपा जीत जावा या भारत आले कोई पहलवान जीत जावे, तो वह खुशी डबल हो जाए। ना, पाकिस्तान के इतने बढ़िया पहलवान तो कोने, जितने सोचा इंडिया वाले ठाडे हैं पाकिस्तान नहीं, वाले। कंपटीशन तो आपा लाए रहा ना। हाँ, वो तो आम पब्लिक लाए रहा पाकिस्तान का, अब पाकिस्तान की लत है हलज पलज थोड़ी ही। इसकी वजह ते लाए रहे हैं दूसरे। ना तो पाकिस्तान के घणे तगड़े पहलवान तो मेरे ख्याल ते है नहीं। तो इब आपकी डाइट के रवे, जुकर जो पहलवानी, जुकर आप छोड़ देओ, तो डाइट उसी ए रवे या उमें किमें तब्दीली आवे? बस जिसा जी करे उसा खा लें जी, जुकर थोड़ा कम खा ले, थोड़ा फालतू खा ले, बस वो चल ले। पहलवानी का अनुशासन नहीं रहंदा जब? पसीना तो काढ़ना पड़े है, कदी ना काढ़ते, कदी काढ़ ले हैं जुकर, क्योंकि गेम छोड़े पाछे और भी काम हो जाए है। तकरीबन एक टाइम तो लगड़े जा पहलवान का पसीना काढ़ना चाहो तो कोई भी हो। 1 घंटा तो काढ़े इसका आदमी, 24 घंटा। जीवन की व्यस्तता किसी भी पहलवान खातर मायूसी लेकर आवे है? क्या जी? जुकर जीवन में आप कसूते व्यस्त हो, इब घर भी है, परिवार भी है, ब्याह भी हो गया, तो ये पहलवान के जीवन में मायूसी लेकर आवे है? न्यू लागे खाड़े आला वो टाइम ठीक था। ना, जो बीत जाए वो बढ़िया है टाइम हुआ जी। खाड़े आला ही बढ़िया था, ये भी बढ़िया है, चल रहा है भगवान की दया ते। और जो आपने कदे जे इलेक्शन में कोई भी पार्टी जे टिकट दे दे और आपने कोई स्पीच देना पड़ जा तो? हाँ, इनमें थोड़ी दिक्कत आओगी, मैं कोई बदला सोचिए कोनी इलेक्शन उलेक्शन की जी कुछ समझ। नहीं, आप सोचो, मतलब एग्जांपल के तौर पे मान लो जो आपने दे देवे कोई सी पार्टी टिकट। तो काम में करें, बोलिए तो क्या हुआ है, काम करके दिखा देंगे, कुछ सा मौका था गया था। स्पीच नहीं बोला जाएगा लेकिन। बोल देंगे, जो भी बोलना है वो तो बोल देंगे, किसी को बात थोड़ा ना जी। सच सजा जाए बोलना। हाँ, सीख लेंगे। चलो मौसम भाई, बहुत शुक्रिया, आपने म्हारे ती टाइम दिया। और यो एक न्योता स्वीकार करो भाई, म्हारे एक पॉडकास्ट पे आपने आना पड़ेगा, लेकिन वो बातचीत थोड़ी लंबी होवेगी। ना, ठीक है जी, पक्के आऊंगे आपके इस पे, पॉडकास्ट पे। आप सब ने भी या बातचीत सुनी, आप सबका भी बहुत बहुत शुक्रिया।